किताबनि सां दिलि मुंहिंजी कुतुब ख़ानो वतन मुंहिंजो, किताबनि में दफ़न थींदसि ऐं वर्क थींदा कफ़न मुंहिंजो। ज़ाती तौर ते आउं दुनिया जे हर किताब जो आशिक़ु रहियो आहियां। किताब पोइ चाहे उहो मज़हबी हुजे या साइंसी, तारीख़ी हुजे या शाइरी, नसर हुजे या नज़म, कहाणी हुजे या नाविल, किताब मुंहिंजा महबूब ऐं आउं संदुनि आशिक़ु आहियां। किताबनि जी बेहुरमती कंदड़ माण्हुनि खां मूंखे सख़्तु नफ़रत आहे। उहे मूंखे जानवरनि खां बदतरीन लॻंदा आहिनि, छो त जानवरनि कॾहिं बि कंहिंजे मुक़दस किताब जी बेहुरमती नाहे कई। पहिरियों हिकु नाअहल ऐं नामुराद माण्हू फ्रांस जो हुयो ऐं ॿियो स्वीडन जो आहे, जंहिं क़ुरान मजीद जी बेहुरमती करे पूरी उम्मत मुस्लिमा जी दिलि आज़ारी कई आहे ऐं खोड़ मुस्लमान मुल्कनि एहतजाज कंदे खेसि सज़ा ॾियण जी पुरज़ोर अपील कई आहे। आउं कुझु ॾींहंनि खां सोचे रहियो आहियां त हीउ कहिड़े क़िस्म जो सेक्युलरिज़म ऐं मज़हबनि खां इनकार करण जो तरीक़ो आहे जो तव्हां कंहिंजे मुक़दस किताब खे नज़र आतिश कयो ऐं संदुनि बेहुरमती। मूं पंहिंजे 38 सालनि जी ज़िंदगी में अहिड़ो को बि वाक़ियो न ॾिठो आहे जंहिंमें कंहिं बि मुस्लमान कंहिं मज़हब जो को मुक़दस किताब नज़र आतिश कयो हुजे या संदुसि बेहुरमती। त पोइ आख़िर इहा कहिड़ी सोच ऐं कहिड़ो मज़हब आहे जेको कंहिंजे मुक़दस किताब जी बेहुरमती करण जी इजाज़त ॾिए थो। त पोइ अॼु आउं बि पंहिंजो एहतजाज रिकॉर्ड कराईंदे हुकूमत स्वीडन खे पुरज़ोर अपील थो करियां त अहिड़े नाअहल ऐं नामुराद माण्हू खे कड़े खां कड़ी सज़ा ॾेई इहो साबित कनि त असां कंहिंजे बि मुक़दस किताब जी बेहुरमती कंदड़नि जा सपोर्टर न आहियूं।